माही यार देख यार देख हेलो संग माने जुहार जय मा सुन लई केनता छन अपन माने आशा करू छी अपन माने सब बढ़िया रहथिबे भल रहथिबे खुशी रहथिबे आमे भी बढ़िया छु आ आज हमें जे सुइटा सरिया के आ तनुजा के पिठा खोइ जो सुइटा मां बापा मैया में सब जे छु तो चालू ना अपन मां को फिर में सरिया जे के देखामी का का करू छु केनताटा तो समस्त पचरो थिले केभे जे छु तुम्हें केभे जे छु पिठा खोइ कहिकरी अवस्थिर लागि आमर तो जीवारे हेले के तो दियालीटा सरु तार पर जिमु कहिकरी ना जो थे तो एटा दियाली सरला तार पर आसी छु आ मा एटा खौ सुना हा देखा मीठा खौ छ ना ओ खाइ सरला एटा बाहर मु फिर अपन मांग को मि सरिया थी देखा मैं वीडियो के तापर देखुन एटा बाहरी गुल न हमें घरुली आ मा बापा आकी अचनटा गाड़ी थी एटा मैं बाहरु छ यहां दे फिर पहुँची गलु हमें सरिया आई ना हमें गुपचुप नेलु तनुजा के बहुत मन करु थिला गुपचुप खाइबार लागि तासे दिले कि गुपचुप बिना नेलु हमें पहुँचल आम तनुजा घर के खाना पीना बना चली छे ता करा दे तो तनुजा के हमर फोन कर पचराली काना काना खाए बोलू बोली बिल के नुनिया नुनिया मन लगुच गुपचुप गुपचुप गलु बोले नहीं मिलते से छ आड़ के गलु एटा नहीं करी आसी छु आ तार पर नुनिया नुनिया जनता खाबे ताकर मन लाइट रो पिठा मने नहीं करी आसी छु मीठा खाई के सीठा ही गेलो मीठा खाई के सीठा ही धीरे धीरे टिके नमकीन नमकीन खाबे बोले एंता है एंता दी थी जेते बोला जेंटा मन लागले ना हटा खाबार कथा एगनी फिर तार पर देखुन एटा नाश्ता मिंची बड़ा आउ सिंगड़ा एटा चटनी फिर तपर मैं आसली उर्मिलानी के तो मैंने भीटा नाश्ता करूली दुई भांजी भी बिलासपुर जिमु बोलते तो ना गले हमें आउस कहकर उर्मिला के भी भल ना लगुती तपर स्नेहा देख ना खाई नाश्ता तो यहाँ खाई बोले आस भी खाऊे तार देख ना देख या जिन पिठा मैंने हमें नहीं करी जाइ छु तो सीटा के थाली मांग के बाहर करी करी रखी नौ छु पिठा खुआ लगी फलमूल आउ सिंगार सामान के गोटे अलग थी थाली टाके पिठापना मैंने मीठा मीठाटा गोटे थाली टाके आउ नमकीन जेन एटा नहीं छु जितकी थाली दी हेबा सबके एंता सजे दौ देखुन एटा रखी देलु सब जितकी फलमूल अच्छे काटिक सबके टेबुल टाके सजे रखी देलु न आउ मुई पूरी नु प्रसाद नहीं कर आसी जेनटा महाप्रसाद तो देख इटा महाप्रसाद तुम जाके पिठा खुआला बोले ये खुआम एंदा दस हाँ एंदा दस ही ना ना घिसी ना लमा कर देखो नहा देखा पहला माँ
टीका फूल चाउल लगे करी किने ताको आरती करी करी यहाँ देखा जेन फल मूल आनी छु से फल मूल के पहला ताकर कानी पनद रे दे दो छन आमर फाले तो हमें एंता प्रकार करसु हमें पिठा खुआ के आउ देखुन जेन थाली रे हमें सिंगार रो सामान ने चूड़ी सिंदूर टिकली फल साबुन जेन टा बनी दिलु धरै ने सुन एंता आ तार परे जेन पिठा माने नै दिसु से पिठा मा को टिके टिके सब उटा टिके टिके खोई ने सुन Ini dia foto. Hah. Ini mah lekho. Hah. Thali sini, side Ini তারপরে দেখুন সাং মানে টিকা ফুল চন্দন আরতি সব আমি করে দিলি তারপরে আহা দেখা পুরি নু জিনমি প্রসাদ নে করে আসি ছে সে খজা প্রসাদ নে করে তো আসে তিনি তার সঙ্গে মহা প্রসাদ তো এই মহা প্রসাদ এর জিনটা পহলা তাকু খই দউছেন তারপরে আমি দুসরা পিঠা খোয়ামি আই প্রসাদটা জগন্নাথ প্রভু নো ভোগ লাগসি তারপরে যেতে বেলে মা বিমলা নো ভোগ লাগসি তো সেতকি বেলে সে প্রসাদটা মহা প্রসাদ বনি যায়সি তো প্রসাদ টিকে খই দিলি প্রসাদ খই সারলা পরে আহা দেখ আমি মিঠা খই নউছে আউ আমার মাহি বি মতে বি খ কউছেন টিকা তো সমকু লগাইছে পিঠা না খই থে তো তনু যারা কউছেন টিকে খই নিও কই গেল মিঠা নাই কা বলতুলি तार पर खाई ली भी ठीक है तो छुआ मांगकर बहुत मस्ती है सी इंदा किसी को ले तार पर देखो सी फॉल मूल के रोकी दूसरे दूसरा को ठीक है मीठा को असला तार पर नमकीन जेन नहीं दिनों से जाबी खोई देनी तार पर सोर असला कि गुपचुप जेम नहीं करे सी तो ताकुर तो मौन लागू दला खाए वाले तो गुपचुप की वाले पिठा खुआ कर मार তারপরে দেখুন আরতি করছি আমার স্নেহা আরেকা পিঠা খুঁয়ে দেবা ও প্রশান্ত আসি তাকর ঘরের কাম বুতা মানে করুছেন তবে এরাড়ে থিলে তো আসলে ইহা দেখা তো আমি বি বসি যে তাকর সঙ্গে কইলু তো নুজার সঙ্গে সঙ্গে প্রশান্তর ভি পিঠা খুয়া আমি করুছু আজি দেখুন আপন মানে আকি মজা আয় কো খানা ইয়ানি চান্স হই দা চান্স হই গা তো Kau tuh korban itu, kau tuh korban, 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 kau tuh korban,
আমার প্রিন্সি ইথি লাগি রুসি থিলা কি মাহি আউ স্নেহা আগুনু করলে আউ মি আগুনু না করলি মি পছাই গলি আউ সে মানে আগুনু পিটা কে খুয়ে দিলি বলি এটা কানু থিলা তো তাহাকে এটা মনে বুঝি করি ফির খোয়া বলি বলে খোয়ালা जहाने संग मने सनुजा के हमर पिठा खोई सैलु यहाँ देखा इटा हमर गुपचुप खाना हम थे चलो बाय यहाँ देखा तो गुपचुप टिके खोई नमा पिठा खुआ है ला तो ये तो गुपचुप खुआ है बा पिठा खुआ परे गुपचुप खुआ चल ला इटा पूरा ऊपर अच्छे देखो তারপরে দেখুন আহাদেকা এটা আমার গুপচুপ পার্টি চলুছি আর উর্মিলা আর ভাঞ্জি দুইজন এটা গুপচুপ বানাউছন আর সবকে গুটে গুটে এটা দোনা মাংকে দৌছন আর সবে খাউছ এটা তো বহুত এনজয় করলু বহুত বড়িয়া লাগলা দেখুন গপ করি খাই নিও চুপ হয়ে করে থ গুপচুপ তারপরে দেখুন সাং মানে তুন শাগ এটা কটা বছা চাল্লা সব মেশি করে কাটি বাছি এটা নেছু আউ ফুলকোবি সিমলা মির্চা লাল মূলা আউ আলু পনির সব মেশি করে এটা মিক্স তরকারি হেবা এটা কটা ছোপা চালিছে সমকির আউ এটা দেখুন মশলা ভজা চালিছে মানে উইল লেসুন পোতাল সব দেই কিনে এটা মোর ভাঞ্জি ভাজুছন আর ইয়াড়কে দেখুন এটা উর্মিলা চাহা বাড়ুছন কপরে দুই তিনজন কিনে ভেট করবার লাগে আসিলে তনু জানিকে যে মানে ভিডিও দেখছন আমার মাঙ্ক আর এটা দেখুন পনির আসিকুদি করছি মটর চনা এটা আমি বানাতুলি পাতল ঘটা খটা আর সিয়াড়কে মোর ভাঞ্জি মশলা ভাজুছন তরকারি লাগি মোর ভাঞ্জি পাগরা করুছন মিক্স সবজি এটা পাগ চলুছে আর দিকে টমাটর খটা বনুছে আর তাহা সরলা বহুত বড়িয়া বানাছন মোর ভাঞ্জি খানা পিনা সবু জিনিসটা বড়িয়া লাগছি আহ দেখা দেখলা রয়েছেন আর চকুয়া পকুয়া বানাউছে পুরা রায়গড় যে বলে পুরা না এতে কাণা কাণা বনাই আনছন যে আউ উর্মিলা আউ তনুজা সেন অছন আউ কাণা কছন কাঁ বরি নেছন লিয়া বরি তো লিয়া বরি ছনা চালিছে সিয়াড়কে আউ মা ভি অছন সিয়াড়ে মা সে কুতিকে ভাত বনাউলে আউ ইয়াড়ে আমি তুন বনাউছু সে মানে সেমানে সে কুতিকে পাপড় ছানুছন এটা কাম চালিছে দেখুন মিক্স তরকারি রেডি হয়ে সারা পরে আপনার এটা দেখাউছে কত সুন্দর দিশুছে তুনটা আপনার দেখি পুথবে তারপরে দেখুন আমার উর্মিলা ও মোর ভাঞ্জির ফটো খিচা চালিছে দুই লিখর পাতল ঘটা খটার
बहुत सुंदर लागुचे बली फोटो खिचुतुले सब हो गला रेडी एतर खाई बसबे मेरा खाऊ पे हां केनी यार काय बुटा Hei, kamu nggak cekir belanja तो देखो ने यार की एटा छुआ माने बसी थिले आ दुही मां आ इको देखि बापा आइ माने आउ मोर भांजी रो बापा बसतिले आ सबे एक संग एंता हे दोछन प्रशांत नाय थेई न तार पर एटा टिके हमें द्वारे बसी जे छु खाना पीना सीमा को देगरी परसी करी फिर देखो अपन मंगो लंबे लंबे वीडियो टिके देखे दो छे बहुत सुंदर लागला सब खेसाला परे तबरे हमें बसी छुईटा खायवा लागी आउ मेगा भांजी मोर खाई सकिन तली ना त हमको एटा देवार थैवा लागी बसी छन आउ निमा भांजी हमर नै बसती खायवा लागी पछे आसली हमर संगे बसली खायवा लागी त स्नेहा हमर एटा वीडियो करथिला आउ बहुत टे होले दे छि टिके अपन मन को हलचल लागबा वीडियोटा टिके होलु छि तैडा भात थाली मन को देखौ दलास ने हमर तार पर देखु मोर भांजी आसले निमा आ बसले हमर पासे खायबा लागि त बहुत बढ़िया लागते सबे एंता सांगे बसी किरि खायले किनि संकर सांगे बसी किरि खायले से तगनी अलग ही मजा लागसी प्रशांत तो बहुत ही खुशी जुजले तमे माने एई सजे बहुत बहुत बढ़िया लागु छी एंता तमे मजे मजे खायले खासो पूरा घरटा भरा भरा लागु छी बोली करी प्रशांत कहू देली आउ तंजा प्रशांत सब बे हमर मेला मोर भांजी माने भी समस्त पूरा बहुत ही खुशी हे जों जते बेला हम जाय सु किनी तो इटा ही तो परिवार है आ दुई पद कथा जेंटा समस्तन को हसी दउ छी हेतिर सुख केन बेबो जने के जदी हसई पालो जने जदी खुश हैला सेटा ही सबुत बड़ कथा है तो हां मजा मजा दे आसु तुमा हैला का करबो मजे मजे लॉकडाउन माने पड़ी जो सिविल के आसी नै हबार बोली गिरी कहू देली होई आ दर पर देखु ना हमर चली छे टिके टिके मस्ती भी मजे मजे खाई खाई करी देखु सबे सांगे थिले किनी एंदा खाई खाई करी मजा मस्ती टिके हे जायसी खैला बेला ने हेले कथा वार्ता बेसी नै लागबार कथा चुपचाप खो बढ़िया से शांत हे करी एले सबे थिले मनटा ना माने तार पर देखु किसी फोटो जेंटा हम हेतलु आपन मन को संगे टा शेयर कर दुसे आ वीडियो के बेसी लंबा ना करू आ बाकी वीडियो जेंटा छि आपन मन को नेक्स्ट वीडियो रे देखामे आशा करू छि आपन मन को गुड भराई रे वीडियो टा बढ़िया लागि देबा कहि कि केंदा लागला जे कहबे मुलरु से जे वीडियो के देखबा लागि समस्तन को बहुत बहुत धन्यवाद रहली जोहार जय मासम लई।